मित्रों नमस्ते भारतीय देसी बीज बैंक में आप सबका स्वागत है मित्रों हम अलग अलग राज्यों से कुछ नई नई देसी सब्जियों की वेराइटी को संकलित करते हैं उसे हमारे खेत में हमारे किचन गार्डन में हमारे परस बाग में लगाते हैं और उन्हीं की जानकारी सभी भारतवासियों को मित्रों को हमारे द्वारा देने का प्रयास करते हैं देखिए इसे हमारी मराठी भाषा में करपुले कहते हैं कंकोड़ा कहते हैं और कहीं कहीं इसे खेक्सा भी कहते हैं किसी अन्य नाम से भी इसे जाना जाता है तो मित्रों यह आप देख सकते हैं खेत में इसमें मेल और फीमेल दो कंध लगाना पड़ता है और जब हम मेल फीमेल का लगा कंध लगाएंगे तभी इनसे हमें प्रूफ मिल सकता है तो देखिए यह जो कंध है यह मेल है जिसमें सिर्फ पुल ही आते हैं और इसी तरह मैंने दूसरा भी आ, कंद जमीन से किस तरह निकलता है उसका भी वीडियो डाला है उसमें भी कैसे मेल और फीमेल को पहचानना है इसकी भी जानकारी दी गई मित्रों सिर्फ मेल या फीमेल कंद लाने से नहीं होगा दोनों भी एक साथ कंद हम डेढ़ फुट के अंतराल पर लगाते हैं और वह किसी वृक्ष पर या किसी जालीदार मंच पर उसको चढ़ा देते हैं तो इससे अच्छी मात्रा में देसी सब्जी लगेंगी जंगली सब्जी लगेंगी और यह सीज़न में इसी बार सबसे ज़्यादा खाई जाती है क्योंकि यह जंगली देसी सब्जी है इसे हम घर पर भी ग्रो कर सकते हैं लेकिन इसके लिए हमें कंद चाहिए तो इस तरह हम बरसात के शुरुआत में जो कंद रहते हैं जहाँ पहले से ही लगाते हैं उन कंदों को पहचानती है निकालते हैं और कोई मित्र अगर इसका संकलन संरक्षण करना चाहता है तो उन मित्रों को हमारे तरफ से भेजा जाता है तो देखिए आ, बरसात का मौसम शुरू हुआ है आप आ, जितने भी आ, मेरे बाजू आजू बाजू में पौधे देख रहे हैं सभी हरे भरे हो गए हैं और यही आ, अच्छा टाइम है कि इन कंधों को इस वक्त जमीन से निकाल के हम इसका संरक्षण करें धन्यवाद मित्रों नमस्कार बगा हदे तुम्हारा मैं आधी एक फीमेल सा वीडियो टाकला होता अन वीडियो टाकला होता प्रमाणे हे जंगलातील कंद आहेत देशी कंद आहेत ज्याचं संकलन संरक्षण आम्ही आमच्या बांधावर करतो आणि ते मित्रांना मग पोस्टरद्वारे पाठवण्यात येतात आता याच्यामध्ये पाठवताना दोन्ही गोष्टी लक्षात ठेवावं लागते की जास्त पाऊसही नको आणि जास्त ऊन पण नको तर हे कोकोपीटमध्ये पॅक करून पाठवावे लागतात कदाचित वेळेस एकच याच्यातला सक्सेस होतो दुसरा जर नाही सक्सेस झाला तर मग नंतर दुसरा पण याच्यामध्ये पाठवावा लागतो तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता आणि दोन्ही लावूनही कधी कधी काय होते की कंदाचा जो आकार असतो तो, तो, तो लहान जे फळ बनत ते अरे याला मुख्य कारण म्हणजे पॉलिनेशन न होत पॉलिनेशन न होणे याचं मुख्य त्याला पॉलिनेट करणारे जे किडे आहेत ज्या मधमाश्या आहेत किंवा जे किडे असतात ते जर नाही झालं तर याचं पॉलिनेशन होत नाही तर त्यामुळे दोन्ही वेल अशा ठिकाणी लावे की जेणेकरून ते एकामेकामध्ये गुंतून जातील आणि त्याचं चांगल्या प्रकारे पॉलिनेशन होईल आणि फळांचा आकार पण मोठा होईल तर याच्यामध्ये बरेच फॅक्टर महत्त्वाचे असतात ज्याच्यासाठी फळं ते शेतामध्ये उपलब्ध असतात आणि शेतामध्ये शक्यतोवर शेतामध्येच जर लावले आणि अशा एका बाजूला लावले की जेथे आपण कधी तणनाशक मारत नाही किंवा तिथून तो कंद होणार नाही अशा प्रकारे एकदा जर एखाद्या उंच ठिकाणी लावला तर हा कंद वर्षभर जमिनीमध्ये तसाच राहतो आणि पावसाळा चालू झाला की पुन्हा याला फळे येणं चालू होतात फुले येणं चालू होतात तर मित्रांनो ತುಂಬ ಶಕ್ ಹಾ